सौभाग्य के बात बा जे हमनी के मित्र भाई संजू साउंड के माध्यम से आज लाइव गीत प्रस्तुत करे जाता नहीं जा आशा न पूर्ण विश्वास बा जे प्यार दुलार देहब सभे आई दुनिया में तो नासा नाना प्रकार के बा लेकिन हमरा बुझाला जे एगो कवि लिखल है कि जवन नशा मेहरारू में हो वो दुनिया में के नशा कोनो ना हो बाबा। ई तो बात सही है भैया। बड़ी पुरान फिल्म के एगो धुन लागत मास्टर लक्ष्मण चाचा हो का हो कि मेहरारू के नशा न होला कम ए भाई खेल सबो बरांड बीस की
लाइन बा का हो पार्वती